नमस्ते भाई बहनों, मैं प्रीति आप सभी का स्वागत करती हूँ अपने वैष्णवी लोकगीत चैनल पे। आज हम आप सभी के बीच लेकर के आ गए हैं बहुत ही मनभावक सोहर गीत है दोस्तों। आप सभी को कैसा लगेगा आप लोग कमेंट करके ज़रूर बताइएगा। तो चलिए दोस्तों सुनाते हैं आप सभी को। रुनकी झुनुकी ननदिया मैं झरखवा खोली बोल झरखवा खोली बोलाई हो भौजी तोहरे रसोईया एक रटिया त भूखिया ने वारी त भूखिया ने वारी त हो भौजी तोहरे रसोईया एक रटिया त भूखिया ने वारी त भूखिया ने वारी त हो चौकाता है ननदी फुट गईल बेलन भी टूट गईल बेलन भी टूट गईल हो हे ननदी गहुआ में लागल बा घुनवा त रोटिया सा पन भइल रोटिया सा पन भइल हो हे ननदी गेहुआ में लागल बा घुनवा त रोटिया सा पन भइल रोटिया सा पन भइल हो रुनकी झुनुकिया मैं ननदी खिड़किया खोली झाँक खिड़किया खोली झाँकाई हो हे भौजी तोहरे घड़लवा बूद पनिया पियसिया बुझाइत पियसिया बुझाइत हो भौजी तोहरे घड़लवा बूद पनिया पियसिया बुझाइत पियसिया बुझाइत हो घड़ी लाता है ननदी फुट गईल रस्सी भी टूट गईल रस्सी भी टूट गईल हो हे ननदी कुआवा बगईल सुखाइल तो पनिया सा पन भइल पनिया सा पन भइल हो हे ननदी कुआवा बगईल सुखाइल त पनिया सा पन भइल पनिया सा पन भइल हो रुनकी झुनुका ननदिया मैं आंगन बीच ठाड़ भई आंगन बीच ठाड़ भई हो भौजी तोहरे तो कोसिए होते तेलवा तो मांगिया सा वारी त मांगिया सा वारी त हो भौजी तोहरे कोसिए भरे तेलवा तो मांगिया सा वारी त मांगिया सा वारी त हो कोसियाता है ननदी फुट गईल कांघी भी टूट गईल कांघी भी टूट गईल हो हे ननदी सरसो में लागल बा माहो तो तेलावा सा पन भइल तेलावा सा पन भइल हो हे ननदी सरसो में लागल बा माहू त तेलावा सा पन भइल तेलावा सा पन भइल हो रुनके झुनुक ननदिया मैं पलंग चढ़ी बैठे पलंग चढ़ी बैठाई हो भौजी तनिक बोलौ तू हमरा बिरना भेटय कैके जाइत भेटियू कैके जाइत हो भेटी त घरे जाइत हो बिरना ता तोहरे ननदी हट गए आवरो बाजार गए आवरो बाजार गए हो ननदी भैया के जाना में भतीजवा भेटायू घर जायो भेटाही तब जायू हो
हे ननदी भैया के जाना में भतीजवा भेटहु घर